ए सवरिया सावरिया वाह पी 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 जही अभी हंसी कली त चटक बे करी क्या बात है देखे वालन का मनवा बहक बे करी अरे लाखी बगिया नचता ना संभर के चला और काटवा हम गया चला अटक बे करी आप गैरों की बात करती है अपनों हम तो अपनों को आज पाए हैं कि लोग चलते हैं कांटे समझ कर फूलों से जख्म खाए हुए हैं। अच्छा सुनी निर्गुण माई के प्लस में पार्टी है तो मैये के प्लस में निर्गुण तो नहीं हो जाऊं अरे कहले जाला ए पिया अरे कहले जाला ए पिया अरे कहले जाला ए पिया तो ये बहिन बाहरी बाबू मरिया कहले जाला ए पिया कहले जाला ए पिया कहले जाला ए पिया ओ कहले जाला ए पिया हे कहले जाले पिया तो ये बहिन मारी बाबू मरिया कहले जाला ए वो पकी बाली बाबू मरिया कहले जाले पिया देखी सबके गाय के है मेरी माटी के शरीर माटी में मिल गई और कितने बात केहू 6 महीना पहले केहू 6 महीना बाद केहू साल भर पहले केहू साल भर बाद सही बात है सबके जाए के सबका रास्ता एक ही है और माई के आत्मा के शांति खाती है भैया लोग के तरफ से पुरस्कार रहा हूँ हो माई काचे काचे बासवा के डोलिया बनवला काले जाला ये पिया काचे काचे बांसवा के डोलिया बनवा कहले जाले पिया हो काचे काचे बासवा के डोलिया बनवला काले जाला ये पिया काचे काचे बांसवा के डोलिया बनवा कहले जाले पिया हो कहले जाला ये पिया ओ कहले जाले पिया हो कहले जाला ये पिया ओ कहले जाले पिया मुँह के डाली के चदरिया कहले जाला ये हो माई हर कर्जा के स्वीकार ना पाई देखिए माता जी के बहुत लंबा परिवार है आज लास्ट विदाई है मास्टर साहब तब माई के नेत्र से सबके दान पुण्य करे के सही काहे से कि मैयों के आत्मा केहरों से देखते हुए यही में तनी से बदल गई हो माई रे तू नरुआ हो माई रे तू नरुआ माई रे तू नरुआ हो माई रे तू नरुआ दुनिया में सबसे बड़ी माई हो तू नरुआ
भैया के तरफ से पुरस्कार माई के आत्मा के शांति खातिर ये हमने तीनों जाने के सम्मान के लिए बनो। ये देखिए प्रमाद और साथ ही साथ भगवान से विनती करो तो ये महीना हर भावा में हो ओ नवही महिनवा माई भवा में ढोल हो। और 100 रुपया पुरस्कार क्या बात है। स्वर्गीय माता जी के बहू आंगनवाड़ी वाली बाबा अपने सास के आत्मा के शांति खातिर 100 रुपया दिल बनी और मालिक से आराधना विनती बाकी आत्मा कहीं रहे जगह मिले स्थान मिले ये मालिक से प्रार्थना बा। नवही महिनवा माई गर्भ में रखलू हो। गर्भ में रखलिए माई गर्भ में रखलिए दसवे में देहनी जाना माई रे दुलारुआ दसवे में देहनी जाना माई रे दुलारुआ दुनिया में सबसे बड़ी माई हो तू दुनिया में सबसे बड़ी माई हो दुलारुआ। माई रे दुलारुआ हो माई रे दुलारुआ दुनिया में सबसे बड़ी माई हो तू। साहब आदमी बतावल की हाथ मुट्ठी बांध के आवला हाथ खोल के चल जाला ये शरीर के कोनो सही ना कब का हो जाई